बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़ीज़ तलबा व तालिबात, अस्सलाम वालेकुम। ऑनलाइन लेक्चर से मैं हूँ मोहम्मद एहसानुल हक। अज़ीज़ तलबा, आज का हमारा लेक्चर ख़तूत नवीसी पे है। बेटा, ये बोर्ड में 10 नंबर का सवाल आता है। ख़त या आप बीती, इन दोनों में से कोई एक सवाल बोर्ड में आता है और हमने उसी को अटेम्प्ट करना होता है। इसमें चॉइस नहीं होती। जो सवाल पेपर सिलेक्टर पेपर में देगा उसी को हमने अटेम्प्ट करना है। इसलिए जब हम ख़त के सवाल को समझेंगे, बहुत अच्छी तरह समझेंगे, बहुत अच्छी तरह इस सवाल को हम याद करेंगे। तो अज़ीज़ तलबा व तालिबात, ये हमारा 10 नंबर का सवाल इंतहाई अहम सवाल है, क्योंकि उर्दू में जो हमारा सब्जेक्टिव पोर्शन है उसमें कुछ स्कोरिंग क्वेश्चन है। तो बेटा, ये ख़त वाला सवाल है। इसमें हम मैक्सिमम मार्क्स गेन कर सकते हैं। इसलिए हम इस सवाल को बड़ी तवज्जो से समझेंगे। बेटा, ये ज़रूरी नहीं होता कि हर सवाल को हम रट्टा लगा के ही तहरीर करें। ये जो ख़त का सवाल है, ये ऐसा सवाल है जिसको आप समझ लें अच्छी तरह से, उसके बाद आम फहम गुफ्तगू में, अंदाज में, बयानिया अंदाज में, सादी गुफ्तगू में आप इसको तहरीर करेंगे मौजू के मुताबिक। जो आपको उन्वान दिया जाएगा कि इस उन्वान पे इसको, शख्सियत को, फलां को ये ख़त तहरीर करो, तो बेटा आपने उसको तहरीर करना होता है। सबसे पहले अभी हम देखते हैं ख़त ज़रूरी क्यों है। इसलिए कि हम कहते हैं ख़त आधी मुलाकात है, जिससे हम फेस टू फेस मिल नहीं सकते, वो हमसे दूर है। 1 महीने के बाद, 15 दिन के बाद, या 2 महीने या 6 माह के बाद हमारी उससे फेस टू फेस मुलाकात होगी। मगर ये जितना दुरानिया है, इस दुरानिये में हम एक दूसरे के हालात से आगाही चाहते हैं। हम एक दूसरे को अपनी हालात से आगाह रखते हैं। तो ये जो दरमियान वाला जितना गैप है, हम इसको ख़त के सहारे पे गुजारते हैं। हम ये ख़त के वसातत से ये छोटी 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 मुलाकातें करते हैं, जिससे हमारे ये दिन बआसानी गुजर जाते हैं। अगर ये ख़त का वास्ता दरमियान में ना हो तो जो 6 माह है, जो 3 माह का अरसा है, जो 2 माह का अरसा है, ये बहुत तवील हो जाए। हम इस जो अरसे को बसर नहीं कर सकते। इसलिए ये जो ख़त हैं हमारे लिए अहम है। ऐसे ही बेटा कुछ ख़त होते हैं जो हम सरकारी सतह पे लिखते हैं। इन खतूत के अंदर जो हम सरकारी सतह पे लिखते हैं, किसी हम जो है ना वज़ीर आला को लिखते हैं, हम वज़ीर तालीम को कोई ख़त लिखते हैं, हम वज़ीर सेहत को कोई ख़त लिखते हैं, हम किसी DPO को
कोई ख़त लिखते हैं, किसी DCO को कोई ख़त लिखते हैं, हम इन तमाम सरकारी ओहदों पे जितने लोग बराजमान हैं, हम इनको जो ख़त लिखते हैं उसमें बेटा रिक्वेस्ट, दरख्वास्त का आंसर पाया जाता है। तो ये ख़त सरकारी तौर पे जो लिखे जाते हैं ये बड़ी अहमियत के हामिल हैं। एक इदारा दूसरे इदारे को भी ख़त लिखता है। तो ये सारी जितनी है वो पेपर वर्किंग खतूत के थ्रू अपने पास सेफ रखते हैं। कुछ ख़त बेटा हम लोग कारोबारी नोयत के भी लिखते हैं। कोई बिजनेसमैन है, वो किसी दूसरे बिजनेसमैन को जो ख़त लिखता है जिसमें वो कारोबारी लेन देन की तफसील दर्ज करता है, वो भी एक रिकॉर्ड का हिस्सा होता है जिसको वो अपने पास रखते हैं, महफूज रखते हैं। जो ख़त है ये हमारी सोसाइटी का एक लतीफ़ जज्बा है। हम एक दूसरों को ये खतूत अक्सर लिखते रहते हैं। इन्हीं खतूत से पहली चीज़ हमें हालात हाज़रा से आगाही होती है। दूसरी चीज़, हमें अपनी सोसाइटी में जो मसाइल हैं हम उनका सलूशन ढूंढते हैं एक दूसरे के साथ उनको डिस्कस करके। तो ये सारी चीज़ें हमारी सोसाइटी में बेटा पाई जाती हैं। हम उन्हीं के साथ जो तहरीर करते हैं और ये बातें लोगों तक पहुंचाते हैं। कुछ खतूत ऐसे हैं जो हमारी निजी ज़िंदगी तक नहीं होते बल्कि वो एक तारीख़ी विरसा बन जाते हैं। जैसे हज़रत कायद आज़म रहमतुल्लाह अलैह के खतूत हैं जो आपने बहुत सारे लीडर्स को लिखे, मुस्लिम लीडर्स को भी लिखे, गैर मुस्लिम लीडर्स को भी लिखे। आपने हिंदुस्तानियों को भी लिखे और हिंदुस्तान से बाहर आपने इंग्लैंड और दूसरे मुल्कों में बैठे लोगों को भी आपने खतूत लिखे। हज़रत अल्लामा इकबाल रहमतुल्लाह अलैह के खतूत बड़े मशहूर व मारूफ हैं। अकबर इला आबादी के खतूत बहुत मारूफ हैं। सर सैयद अहमद ख़ान के खतूत, मौलाना अल्ताफ़ हुसैन हाली के खतूत बड़े मारूफ हैं। मिर्ज़ा गालिब के खतूत का तो क्या कहना, आपने इतना खूबसूरत बयानिया अंदाज अपनाया होता था कि ख़त पढ़ने वाले को लगता था कि हज़रत नौशाह मेरे सामने बैठे हैं और वो मेरे साथ महवे गुफ्तगू हैं, कलाम कर रहे हैं। तो ये जो ख़त है ये आधी मुलाकात है। इसके अंदर एक नई चाशनी, एक नई जिंदगी होती है जो हमारी रूह को गरमा देती है, जो हमारे जोश, हमारे जज्बे, हमारे वल्वलों को बढ़ा देते हैं। अगरचे आज ये नत नई इजादात ने खतूत के तसलसल को थोड़ा कम कर दिया है, मगर हम जो मैसेजेस लिखते हैं, हम ये जो हम लोग ईमेल्स करते हैं, ये सारे खतूत ही से निकाली हुई नई चीज़ें हैं। मगर उसकी जो बेस है वो यही है, हम एक दूसरों के हालात से आगाही चाहते हैं। अपनी फीलिंग्स, अपने ख्यालात, अपने अल्फाज, अपने तजस्सुस, अपने मामलात, अपनी सोच, अपनी फ़िक्र, ये सारे हम खतूत के ज़रिए से उसका बड़ा खूबसूरत इजहार करते हैं। जैसे इंसान की ज़ुबान से निकले हुए लफ्ज़ों की बहुत अहमियत है, ऐसे ही इंसान के कलम से निकले हुए लफ्ज़ों की बहुत अहमियत है। बल्कि कुरान पाक में तो अल्लाह पाक ने पूरी एक सूरत उसका नाम अल कलम रख दिया और अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने तो कलम की कसम उठाई है। तो इस कलम से जो अल्फाज निकलते हैं वो बड़ी अहमियत के हामिल होते हैं। तो ये जो खतूत हैं ये हमारे ख्यालात, हमारी सोच, ये उसका इजहार करते हैं।
تو عزیز طلبہ خط لکھنے کا ایک خاص اس کا پیٹرن ہے. خط جیسے لکھنا ہے اس میں نمبرز کی جو تقسیم کی گئی ہے وہ میں آپ کو بیٹا یہاں پہ سکھاؤں گا. لاسٹ پہ ہم لوگ کیا کریں گے, جو ہمارے نوٹس کے اندر جو خطوط ایز اے اسپیسیمن ہم نے تحریر کیے ہیں ہم اس کو بھی دیکھیں گے. تو وائٹ بورڈ کی طرف چلتے ہیں. خط کو تحریر کرنے کا طریقہ یہ ابھی ہم سیکھیں گے. جب ہمیں یہ طریقہ آ جائے گا اس کے بعد ہم جس موضوع پہ خط لکھنا ہوگا ہم بآسانی اپنے لفظوں میں اس کو تحریر کر سکیں گے. سب سے پہلے دیکھتے ہیں خط کے اجزاء کو. بیٹا خط کے بیسک 4 اجزاء ہیں. خط کا جو پیٹرن ہے نا وہ 4 چیزوں پہ مشتمل ہے. سب سے پہلے ہے اس کا جو خط کا افتتاحیہ حصہ, اس کا آغاز جس کو ہم پیشانی بھی کہتے ہیں. ٹھیک ہے. دوسرا حصہ ہے القاب و آداب. جس شخص کو آپ نے خط لکھنا ہے مناسب لقب اس کو دینا ہے جس سے آپ اس کو مخاطب کرو گے. اور پھر جو آداب ملحوظ خاطر رکھنے ہیں وہ مناسب لفظوں میں سمو کے آپ اس کو درج کرو گے. تیسرا بیٹا جو اس کا جز ہے وہ نفس مضمون ہے. یہ سب سے بڑا حصہ ہے. تو جو نفس مضمون ہے یہ بیٹا 3 جو چیزوں کے اوپر مشتمل ہوگا. ایک تمہید پر مشتمل ہے, دوسرا جس پرپس کے لیے جس مقصد کے لیے خط لکھنا ہے وہ ہے, نمبر 3 تکمیل مضمون. یہ جو نفس مضمون کا حصہ ہے عزیز طلبہ آپ نے اس کو 2 پیج کے اوپر تحریر کرنا ہے. گویا خط والا سوال یہ 2 پیج کا سوال ہے. یہ 10 نمبر کا سوال ہے جو 2 پیج پہ آئے گا. نفس مضمون یہ 2 پیج کے اوپر آپ اس کو لے کے جائیں گے. اس کے بعد بیٹا اختتامیہ اس کا چوتھا جز ہے. اب جیسے آپ نے اس کا آغاز کیا تھا اسی کے ساتھ ملتے جلتے الفاظ کے ساتھ آپ نے اس کا اختتام کرنا ہے. کوئی دعائیہ کلمات وغیرہ آپ نے تحریر کرنے ہیں. سب سے پہلے بیٹا اب ان کی نمبرز کی تقسیم دیکھتے ہیں. آپ نے سب سے پہلے خط میں جو ایڈریس لکھنا ہے نا, جہاں سے آپ بیٹھ کے وہ خط لکھ رہے ہیں وہ جو ایڈریس لکھیں گے بیٹا اس کا 1 نمبر. اس کے بعد آپ نے تاریخ لکھنی ہے. جس دن آپ خط لکھ رہے ہو اس دن کی آپ نے تاریخ یہاں پہ درج کرنی ہے. اور تاریخ لکھنے کا انداز آپ فرسٹ ایئر میں بھی سیکھ چکے ہو ایپلیکیشن کے اندر کہ آپ نے جو منتھ ہے مہینہ اس کا نام اردو میں لکھنا ہے. ٹھیک ہے, ڈیجٹ میں نہیں لکھنا, ہندسوں میں نہیں لکھنا. آپ نے اس کا نام اردو میں تحریر کرنا ہے. اگر جنوری ہے تو جنوری لکھو, اگر مارچ ہے تو مارچ لکھو, اگر مئی یا جون کا مہینہ ہے تو مئی یا جون کا لفظ آپ لکھو گے. تو اس کے ساتھ ہندسوں میں جو تاریخ ہوگی اس کو لکھ دو گے, جو سن ہوگا آپ اس کو تحریر کر دو گے. تو بیٹا 1 نمبر اس تاریخ کا ہے. اس کے بعد مناسب القاب جو آپ نے تحریر کرنا ہے. اگر آپ خط اپنے سے کسی بڑے شخص کو لکھ رہے ہو جو عمر سے زیادہ ہے تو آپ لکھ سکتے ہو مکرمی و محترمی. اس کا بیٹا 1 نمبر ہے. اور پھر اس کے ساتھ اس خط کو جن کلمات کے ساتھ آپ نے اس کے جو آداب کو ملحوظ خاطر رکھتے ہوئے اس کو آغاز کیا, آدھا نمبر بیٹا اس کا ہے. یہ دونوں ٹھیک ہے, یہ آدھا نمبر مل کے بیٹا
1 नंबर बनेगा। गोया जो आगाज है वो 3 नंबर का है। ऐसे ही फिर जो नफ्से मजमून है 2 पेज का जो आप तहरीर करोगे ये 6 नंबर का है। 3 और 6 9 नंबर, 1 नंबर बेटा इसके इख्तितामिये के हैं। ये हो गए 10 नंबर। आपका ये 10 नंबर का सवाल है बेटा। 3 नंबर इब्तदाइये के और 1 नंबर इख्तितामिये का, 4 नंबर आपके पैटर्न के आपने 100% लेने हैं। इनमें से कोई चीज आपने स्किप नहीं करनी। उसके बाद बेटा जो आपने नफ्से मजमून तहरीर करना है, वो नफ्से मजमून लिखते वक्त आपने ये देखना है, क्योंकि ये 6 नंबर का है, आप इसमें हाईएस्ट मार्क्स लो। आप नफ्से मजमून को मुदल्लल भी बना सकते हो, दलील के साथ भी। कोई हवाले में कुरानी आयत या तर्जमा लिख सकते हो, कोई हदीस पाक लिख सकते हो, कोई नसीहत लिख सकते हो, कोई अकवाले ज़री लिख सकते हो, कोई वाक़या लिख सकते हो, कोई ऐसी बात जो उसके दिल को मोह ले, छू ले, वो आप लिख सकते हो, ताकि आपका ये जो ख़त है ये मुदल्लिल बने। तो इस तरह से आप इसको करेंगे। अब आते हैं बेटा जो ख़त का स्पेसिमन है, जो ख़त का एक नमूना है, ख़त कैसे तहरीर करना है, तो उसकी जानब जाते हैं। सबसे पहले आप लिखोगे इम्तहानी मरकज़। ये वो जगह है जिस जगह पे बैठ के आपने ख़त लिखा है। आपने जो पेज के ऊपर मार्जिन लाइन आपने लगा दी है, उस मार्जिन लाइन से बेटा एक लफ्ज़ की स्पेस छोड़ के आप इम्तहानी कमरा लिखोगे। 1 नंबर बेटा इसका है। फिर आप तारीख लिखोगे। जहां पे आपने इम्तहानी मरकज़ शुरू किया है वहीं पे आप तारीख लिखोगे। गोया एक लफ्ज़ की स्पेस यहां पर भी छोड़ोगे। 30 जून 2020, ये जून उर्दू में लिखा है, ऐसे ही बेटा आप उर्दू में लिखोगे। 1 नंबर इसका है। अब आप अपने वालिद मोहतरम को ख़त लिखते हो तो लिखो किबला ओ काबा वालिद मोहतरम। तो आधा नंबर बेटा इसका है मुनासिब लक़ब के साथ। अब क्या है, आपने पुकारा है, आपने खताब किया है, आपने निदा दी है, तो अलामत नदाया जरूर लगानी है। आप इसको पढ़ चुके हो जब हमने रमूज औकाफ पढ़ा था। उसके बाद अस्सलामुअलैकुम। मुसलमान हम इसके साथ अपनी गुफ्तगू का आगाज करते हैं, तो आधा नंबर बेटा इसका है। अब ये आधा नंबर और ये आधा नंबर मिलके 1 नंबर, 2 और 3। आपको जो आगाज है, जो इसका स्टार्ट है, इफ्तिताहिया, उसके आपको बेटा ये 3 नंबर मिलेंगे। यहां पे आप अस्सलाम वालेकुम के आगे से आप अपना पैराग्राफ शुरू करो। अब आप खत 3 पैराग्राफ के ऊपर आसानी बना सकते हो, आप 4 पैराग्राफ के ऊपर भी बना सकते हो। गोया एक पेज पे 1.5 या 2 पैराग्राफ बनाओ। 2 पेज का आपका ये खत होगा, तो आप उसको पैराग्राफ की सूरत में तहरीर करोगे। इस तरह से जहां पे आपका पैराग्राफ खत्म हो, नया पैराग्राफ आप वहीं से शुरू करें जहां से आपने पहला पैराग्राफ शुरू किया था। कम से कम 3 लफ्जों की स्पेस छोड़ के ना तो पैराग्राफ शुरू करें। इसमें पैराग्राफ बंदी जब होती है तो वो खूबसूरत लगती है, अच्छी लगती है, पता चलता है कि एक शख्स ने बड़ा नफीस अंदाज के साथ इस खत को तहरीर किया है। तो ये आपका नफ्से मजमून है जो बेटा 6 नंबर का आएगा। अब जब आप पैराग्राफ में लिखोगे, मुदल्लल अंदाज से लिखोगे, स्पेलिंग मिस्टेक नहीं होगी, प्रेजेंटेशन अच्छी होगी, मार्कर का आपने इस्तेमाल किया होगा, तो 6 में से 5 नंबर इंशाल्लाह आप लोग लोगे। तो जब आपके नफ्से मजमून में से 5 नंबर आ जाएंगे तो बेटा 9 नंबर आप खत से ले सकते हो आसानी। सबसे आसान सवाल सेकंड ईयर में ये है। उसके बाद बेटा इसका इख्तितामिया है वस्सलाम। इसी के मुताबिक आपने इख्तितामिया बनाना है। आपका ताबे फरमान। कुछ बच्चे ताबेदार का लफ्ज़ लिख देते हैं। ये जो दार का लफ्ज़ है ना, ये
غلط معنوں میں استعمال ہوتا ہے. تھانے دار یہ معنی اور میں چلا جاتا ہے, یہ ڈنڈے والے کے معنوں میں چلا جاتا ہے. تو ہم نے تابع فرمان لکھنا, آپ کا تابع فرمان, آپ کا بیٹا, آپ کا جو نا وہ الف بے جیم. یہ بیٹا ایبریویشنز جب آپ لکھتے ہو تو آپ نے یہاں پہ یہ ختمہ کا سائن دے دیا, ٹھیک ہے. کچھ بچے یہاں پہ نا کہ یہ اینڈ پہ حمزہ چھوٹی یہ بڑی یہ لکھ دیتے تو بیٹا غلط ہے. جب ہم نے پورے سوال میں پہلی دفعہ ان مخففات کا استعمال کیا ہے تو الف بے جیم سے کریں گے. ہم نے اس کی ترتیب کو مد نظر رکھنا ہے. تو یہ بیٹا ہمارا جو نا وہ خط ہے, 1 نمبر آپ کو اختتامیہ کا آ جائے گا. ٹوٹل یہ 10 نمبر کا سوال ہے. تو اس میں آپ لوگوں نے جو چیزیں مد نظر رکھنی ہے وہ یہی ہیں. جب آپ کسی اپنی عمر سے زیادہ شخص کو, بڑی عمر کے شخص کو آپ خط لکھ رہے ہو تو آپ اس میں آپ کا لفظ استعمال کرو. جب آپ خط لکھ رہے ہو اپنے کسی ہم عمر کو, جو آپ کا دوست ہے, جس کے ساتھ آپ کی فرینکنس زیادہ ہے, تو اس کے لیے آپ لکھ سکتے ہو تم یا تمہارے کا صیغہ. اگر ایسے ہی آپ اپنے سے کسی چھوٹے کو خط لکھ رہے ہو جو آپ سے عمر میں چھوٹا ہے تو اس کے لیے پیارے, ایسا ڈیئر وغیرہ کے جو لفظ ہے نا وہ آپ لا سکتے ہو. تو عمر کے لحاظ کو مد نظر رکھتے ہوئے آپ نے ان لفظوں کا استعمال کرنا ہے. تو یہ آپ کا بیٹا خط کا پیٹرن ہے. اس پیٹرن کے تحت آپ نے خط تحریر کرنا ہے. خط کی جو 4 اجزاء میں دوبارہ بول دیتا ہوں, اس کی پیشانی مناسب, یہ اس کی پیشانی ہے, ٹھیک ہے نا, جو آپ نے یہ اس کو تحریر کر دیا ہے. نمبر 2 القاب و آداب. یہ جو آپ نے القاب و آداب کے ساتھ شروع کیا ہے یہ اس کا دوسرا حصہ ہے. تیسرا حصہ نفس مضمون جو آپ یہاں پہ تحریر کرو گے 3 یا 4 پیراگراف کی صورت میں. نمبر 4 کے اوپر اختتامیہ ہے, یہ ہے اس کا اختتامیہ جو آپ تحریر کرو گے. یہ اس کے 4 حصے ہیں, ٹھیک ہے. تو یہ خط تحریر کرنے والے کا پتہ بھی لکھ دیا گیا, تاریخ بھی لکھ دی گئی ہے, ٹھیک ہے, مرتبے کے مطابق آپ کو لقب بھی دے دیا, اس کا آغاز بھی کر دیا. آگے نفس مضمون آ گیا جس کے اندر ہم کیا کریں گے, پہلے پیراگراف میں تمہید بنائیں گے. تمہید اس خط کو لکھنے کی, اپنے بارے میں بتائیں, گھر والوں کے بارے میں بتائیں. اگر آپ کسی عزیز کو خط لکھ رہے ہو, اگر کسی عزیز کو خط نہیں ہے, سرکاری خط ہے یا آپ کو کاروباری خط لکھ رہے ہو تو ڈائریکٹ اپنے مدعا کے اوپر آئیں, ٹھیک ہے. اس کے اوپر آپ کو اس کی ضرورت نہیں رہے گی. اصل مدعا جو موضوع ہے نا, جو عنوان ہے, اس کے اوپر ایک پیراگراف بنائیں. آپ خط کیوں لکھ رہے ہو اس کی جو ریزن ہے وہ. تکمیل مضمون, اب کیا ہے, اس سارے خط کو ایک پیراگراف کے اندر سمیٹ دو آسان اور بیانی الفاظ میں. آخر میں اختتامیہ, ٹھیک ہے, وہ آپ کو دعائیہ کلمات دو گے اور والسلام الف بے جیم تحریر کرو گے. ابھی بیٹا ہم دیکھتے ہیں اپنے نوٹس کے اوپر ترتیب کے ساتھ ہم ان خطوط کو پڑھیں گے کہ کون سا خط کیسے تحریر کیا گیا ہے. مگر میں پھر کہوں گا یہ اسپیسیمن ہے, حتمی نہیں ہے, اور یہ کوئی قرآن و حدیث بھی نہیں ہے. آپ اس میں رد و بدل کر سکتے ہو, اضافہ کر سکتے ہو, اس کو بڑھا سکتے ہو, اس کو لینتھی کر سکتے ہو. کوشش کریں آپ جو موضوع آپ کو دیا جائے خط لکھنے کے لیے اپنے لفظوں میں, اپنے بیانیے میں, اپنی فیلنگز, اپنے جذبات و احساسات کے ساتھ اس خط کو تحریر کریں. تو عزیز طلبہ اب ہم جائیں گے اپنے نوٹس کی طرف. عزیز طلبہ, یہ نوٹس کے اوپر کچھ جو میں نے آپ کو یہ چیزیں بتائی ہیں وہ تحریر بھی کی ہوئی ہیں. یہاں سے ہمارا جو نوٹس کے اوپر خط ہے اس کا آغاز ہوتا ہے. یہ پہلا خط ہے, تعلیمی ضرورت کے پیش نظر پیسے منگوانے کے لیے خط. ایک بچہ ہے جو اپنے ابا جان سے پیسے منگوانے کے لیے خط تحریر کرے گا. تو بیٹا اس میں نا 2 سینس بنتی ہیں. پہلے وہ سینس آپ ذرا سمجھ لیں.
पहली सेंस ये है कि अब्बा जान मुल्क से बाहर हैं, किसी और कंट्री में हैं, या मुल्क के अंदर अपने घर से दूर किसी और शहर में अपनी जॉब करते हैं। बेटा घर में है, अब वो अब्बा जान को ख़त लिख के पैसे मंगवा रहा है। ये एक पहली सेंस है। दूसरी सेंस बेटा इसकी ये है कि अब्बा जान घर में है अपने अहलो अयाल के साथ, बेटा हॉस्टल में रहता है, तो ये अपने हालात बताएगा, घर वालों के हालात पूछेगा और इस तरह से इस सेंस के थ्रू जो ना वो ख़त लिखेगा। बेटा तीसरी भी इसकी एक सेंस है, वो ये है अब्बा जान मुल्क से बाहर हैं और बेटा हॉस्टल में है, वो फैमिली के साथ नहीं है। अब इसमें जो है ना बेटा जो है ना वो बताएगा कि मैं घर में गया था, अम्मी जान भी ठीक है, वो सब कुछ, तो अब्बा जान को वो जो है ना ये सारी चीज़ें बता के अपनी खैरियत, घर वालों की खैरियत, उनकी खैरियत भी मतलूब चाहते हुए अब जो है ना वो ख़त को लिखेगा। तो आप इन तीनों सेंस में से कोई एक सेंस अडॉप्ट करके आप इस ख़त को तहरीर कर सकते हो, क्योंकि जो उन्वान दिया गया है उसके अंदर ऐसी कोई बंदिश नहीं बांधी गई। ओपन ख़त है कि तालीमी ज़रूरत के पेश नज़र पैसे मंगवाने के लिए ख़त। अब ख़त हमने बेटा हमेशा अपने पैटर्न के थ्रू लिखना है, हमने अपना पैटर्न नहीं छोड़ना। ऐसे ही जब बेटा फर्स्ट ईयर में आपने मुकालमा सीखा था, तो जब कभी भी मुकालमा लिखना है उसी उसूल के मुताबिक लिखना है। जो दरख्वास्त सीखी थी वो उसी के उसूल के मुताबिक, ज़िंदगी में आपने बहुत सारी एप्लीकेशन लिखनी है तो उसी आपने स्टाइल के मुताबिक लिखना है। जो रसीद सीखी थी, बहुत सारे लेन देन आप दुनिया में ज़िंदगी में करेंगे इंशाल्लाह, तो उसी के मुताबिक करना है। ख़त भी जब कभी भी लिखना है तो आपने इस पैटर्न को मलहूज़ ख़त रखते हुए ख़त तहरीर करना है। सबसे पहले उसका आगाज़ इम्तहानी कमरा, उसके बाद तारीख़, आप आज की तारीख़ जो है ना वो लिख सकते हैं 30 जून 2020, किबला काबा अब्बा जान, आगे अलामत नदाइया, ठीक है, वो ज़रूर लगाइएगा। अस्सलामुअलैकुम। अस्सलामुअलैकुम बेटा एक पूरा सेंटेंस है, आप पर सलामती हो, इसके बाद फुल स्टॉप आता है, वो फुल स्टॉप लिखा भी होगा। आपकी खैरियत का तालिब बखैरियत है, मैं आपकी खैरियत चाहता हूँ, अल्लाह पाक आपको खैर वाफियत के साथ रखे। मैं जब से हॉस्टल में आया हूँ बड़ी मेहनत कर रहा हूँ, अगले महीने हमारे इम्तहानात शुरू होने वाले हैं। मैंने दिल में इरादा बांध रखा है कि इंशाअल्लाह क्लास में सबसे ज़्यादा नंबर लूँगा। हमें यहाँ बड़े मेहरबान शफीक असातिज़ा मिले हैं जो दिलो जान से मेहनत कराते हैं। हम भी पूरी तवज्जो के साथ उनका लेक्चर सुनते हैं। ये मॉर्निंग की जो है ना ये रूटीन होगी। हॉस्टल में भी हमारे लिए खसूसी लेक्चर का एहतमाम किया गया है, जो आपकी एकेडमिक की जो क्लासेस हैं उनके बारे में, जो शाम 4 बजे से जो ना 8 बजे तक चलती हैं। इन 4 घंटों में तमाम दिन की पढ़ाई को दोहराया जाता है। ये तो थी मेरे शब रोज़ की तफसील, ख़त तफसील। ये अभी तक उसका ना तमहीद है इतनी, ठीक है बेटा, ये अभी तक हमारी इतनी तमहीद है। अब असल मुद्दा की तरफ जो ना वो मकसद ये था, ख़त लिखने का मकसद ये था कि कुछ मुझे किताबें ख़रीदनी हैं, कुछ कापियाँ ख़रीदनी हैं, कुछ नोट्स वगैरह ख़रीदने हैं, और इन 4 घंटों के लेक्चर की अज़ाफ़ी फ़ीस भी अदा करनी है। कुल मिलाकर 10,000 रुपयों की
اشد ضرورت ہے یہ رقم جلد از جلد بذریعہ منی آرڈر ارسال کر دیں۔ میں آپ سے وعدہ کرتا ہوں، اب ہم اختتامیہ کی طرف، اب آپ نے اس کو طویل بھی کر سکتے ہیں جو اصل مدعا کو بھی، ٹھیک ہے، کہ آپ نے یہ جو کاپیاں کتابیں جو خریدنی ہیں ان کی ریزن کہ ڈیلی ٹیسٹ ہو رہے ہیں، ہوم ورک دیا جاتا ہے، میں اس کو رات جاگ کر تحریر کرتا ہوں، لکھتا ہوں، پھر میں جو چیز یاد کرتا ہوں اس کو یاد کرنے کے بعد میں اسے صفحے پہ لکھتا ہوں، پھر اس کو ری چیک کرتا ہوں، اس میں جو خامیاں ہیں، غلطیاں ہیں، میں اس کو نکالتا ہوں، پھر جو میں جو اسپیشل کلاسز لیتا ہوں وہاں کے لیکچرز کو بھی میں نوٹ کرتا ہوں، لہٰذا مجھے ایکسٹرا اسٹیشنری خریدنی پڑ رہی ہے جس کی وجہ سے مجھے اس کی ضرورت پڑی ہے۔ اور پھر آخر میں ابا جان کے ساتھ وعدہ کرنا ہے، کیونکہ بیٹا انہوں نے خواب دیکھے ہیں آپ کی تعلیم کے، انہوں نے آپ کو ایک بڑا آدمی بنانے کے لیے اپنی جو ہے نا وہ آنکھوں کے اندر کچھ خواب سجا رکھے ہیں جو وہ چاہتے ہیں کہ آپ اپنی ہارڈ ورکنگ کے ساتھ اس کو پورا کریں، اور جو آج وہ آپ کے اوپر اپنی محبتیں، اپنا وقت، اپنی جو ان کے پیسے ہیں وہ سارے انویسٹ کر رہے ہیں، تو وہ چاہتے ہیں کل کو میرا بچہ جو ہے وہ ایک بڑا آدمی بنے۔ تو آپ اس کے ابا جان کے ساتھ نا یہ وعدہ کریں کہ میں آپ سے وعدہ کرتا ہوں کہ آپ میری تعلیم پر جو اخراجات کر رہے ہیں وہ کبھی ضائع نہیں جانے دوں گا، اور آپ انشاءاللہ میرے رزلٹ کو بہت بہتر پائیں گے۔ میری طرف سے سب گھر والوں کو سلام۔ آخر کے اوپر اختتامیہ، والسلام، آپ کا بیٹا الف بے جیم۔ تو یہ بیٹا ہمارا پہلا خط ہے جس کو ہم نے تحریر کیا ہے، تو ابھی ہم نے اس خط کو پڑھا ہے، آپ اپنے الفاظ میں بیٹا اس خط کو لکھیے گا، اپنی باتیں لکھیں، ٹھیک ہے، اس کو بیانیہ انداز بنائیں، اپنے ابا جان کے ساتھ آپ باتیں کریں، تو یہ ایک بہت اچھی چیز ہوگی کہ اگر آپ اس انداز کے ساتھ اپنے ابا جان سے باتیں کریں گے تو